कुम्हारी दुर्घटना म घायल होने वाला कर्मचारी मन ले मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के एम्स अस्पताल म करिन हवे भेंट। दुर्ग जिला के कुम्हारी के पास काली एक निजी कंपनी के बस के खाई में गिरे से होए दुर्घटना में छह झन कर्मचारी मन के मौत हो गे रिहिस। उहें, करीब 10 से ज्यादा कर्मचारी मन घायल हो गे रिहिन। ये घायल कर्मचारी मन ला रायपुर के एम्स अस्पताल म भर्ती कराए गे हे। इहां मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह तत्काल पहुंच के घायल मन से चर्चा करिन। ओमन के स्वास्थ्य के इलाज के समुचित व्यवस्था करे बर डॉक्टर मन ला निर्देश दिन अउ घायल मन ला भरोसा दिवाइन कि ओमन ला जल्द ही स्वस्थ होए के पूरा इंतजाम करे जात हे। ए मौका म डॉक्टर मन मुख्यमंत्री ला अब तक इलाज करे गे व्यवस्था के बारे में जानकारी घलो दिन। मुख्यमंत्री किहिन कि कोई भी घायल कर्मचारी ला कोनो भी किस्म के कमी झन होन दे जाए। राज्य सरकार भी एमे हर तरह से व्यवस्था करे बर सहयोग करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।